मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। चलो, ताली के सेवा करते हुए कहने का, ये मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। तोर कोरा मा जनमों दाई वो। तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। ये मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। ये मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम हे। बोल राजा रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय। खुशबू की जरूरत है तो एक फूल खिला दीजिए, खुशबू की जरूरत है तो एक फूल खिला दीजिए, दिल में न रहे अंधेरा, एक दीपक जला दीजिए। हम सब एकत्रित हुए हैं राम कथा के माध्यम से, एक बार दोनों हाथ से जोरदार ताली बजा दीजिए, ताली बजा दीजिए, ताली बजा दीजिए। बिल्कुल ताली अउ जयकारा ला लगाना हे दाई, काबर जबे कहू जय तबे जानही भगवान, हाँ, बेमेतरा वाले मन हे कहिके। तो बिल्कुल निवेदन हे दाई हो, जयकारा ला बिल्कुल लगाना हे, ताली नहीं लगाहू तेनो जम जाही, काबर जाड़ लगत हे दाई। तो बिल्कुल निवेदन हे मैं, ताली ला नहीं लगाहू बन जाही, लेकिन जयकारा ला लगाहू, काबर जबे कहू जय तब जानही भगवान, हाँ, बेमेतरा वाले मन हे कहिके दाई। लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की जय हो। आज मानस के प्रेमी सुख समाज सत्संग तेने ह तानथे दाई। का? जेने जानथे ना, वही तानथे, अउ जेने नहीं जाने ना, तेने नहीं ताने दाई। कहे के भाव अतके मानस के प्रेमी सुख समाज, आज का जेन प्रकार के आप मन ला बताना कि भोजन के महत्व हे का, भोजन ग्रहण करे के बाद का दाई हो, एनर्जी जेन का ऑटोमेटिक बताए ला लगथे दाई। कि का अब काम बूता करना चाहिए कहिके दाई। का तो भोजन के प्रभाव हे दाई। कि अब हमला काम बूता करना चाहिए। कहे के भाव अतके मानस के प्रेमी सुख समाज, आज जेन सत्संग के महिमा हवय, का जेन आज सत्संग के महिमा हे, तेन मानस के प्रेमी सुख समाज, ये हमला भव सागर ले पार करे के एक मुख्य मार्ग हे दाई। अउ ये मुख्य मार्ग में का, ये राम नाम के डोंगा हे सहारा दाई, ये कलयुग में, अउ कलिकाल में। हम विचार करके देखें ना मानस के प्रेमी सुख समाज का, ये दुनिया में दुए प्रकार के दर्पण हवय दाई। के प्रकार के? दुए प्रकार के दर्पण हे दाई हो। एक ठन कांच के दर्पण हे अउ एक ठन मानस दर्पण हे दाई। का? एक कांच के दर्पण हे, एक मानस दर्पण हे दाई हो। अपन चित्र ल देखना हे त जा कांच के दर्पण के आगू म खड़ा हो जा बहिनी। कांच के दर्पण हे ते ऑटोमेटिक तोला बता दे कि हाँ, ये मेर के टिकली तेन टेड़गा गे। कोन ह बताही ओला? कांच के दर्पण दाई अपन स्वभाव ला बताही, लेकिन हमर ये जीवन ला कैसे चलना चाहिए, हमर चरित्र ला कैसे ये भव सागर ले पार करना चाहिए अउ हमर जीवन ला कैसे जीना चाहिए, ये रामचरित्र रूपी मानस दर्पण बताथे दाई हो। जब कभी हमर ऊपर समस्या आगे, जब समाधान खोजना हे ना, तो ये रामचरित्र रूपी मानस ये चरित्र ला देखे बर दाई हो, ये रामचरित मानस दर्पण ला देखना हे। कैसे? ये कोन प्रकार से परमात्मा हे तेने जन्म लिस अउ जन्म लेके का माता पिता के वचन के आज्ञा निभाए बर दाई हो, साधु संत महात्मा मन ला तारे बर 14 बछर के बनवास गिस हे दाई हो। लेकिन आज कलयुगी दुनिया में देखथन का, कलयुगी दुनिया म देखथन का दाई हो? कलयुगी दुनिया म अइसन देखे ल नइ मिलय दाई हो। हाँ, का? ये कलयुगी दुनिया म बाप के बेटा नइ सुनय दाई हो। का? बाप के बेटा एक ठन भाखा ल नइ सुनय दाई हो। हाँ, कहूँ काम बुता तियार दे त मोर दूसर काम हे कहि दिही दाई हो। लेकिन देखा कतना सुघर बात, आज परमात्मा के जीवन चरित्र से हमला सीख मिलथे मानस के प्रेमी संत समाज। आज इही बात ला बतावत हे दाई कि सत्संग करे से का महिमा हे अउ सत्संग करे से हमर जीवन म का लाभ हे। त हम इही आकलन करके देखन दाई, का आकलन करके देखन? जब हम भोजन करबो त ऑटोमेटिक ऊर्जा मिले मिले, तेकर बाद हमर शरीर एते काम करे बर प्रेरणा देथे दाई। उही प्रकार के सत्संग का हे, जब हम ये सत्संग रूपी गंगा म बइठथन ना, सबके मन म का रहिथे दाई? अहो भाव रहिथे। का? अहो भाव रहिथे। काकर प्रति? परमात्मा के प्रति। काबर? जेने जाने दाई ये नाम के महिमा ला ना, वो गंगा के स्नान करे ना, वही जान सकत हे दाई। हम विचार करके देखन दाई, का विचार करके देखन? आज हमर का प्रयागराज म का अमृत कुंभ लगे हे दाई। कतको झन घर बइठे कहाथे, का कहाथे? कतको झन घर बइठे कहाथे, कहाँ जाबो उहाँ भीड़ भड़क्का म, गंवा जाबो दाई, तुही डहन सकला जाबो त कहाथे। का? कहाँ जाबो भीड़ भड़क्का म, तुही डहन सकला जाबो त कहाथे दाई। कलयुगी दुनिया के कतनो झन के स्वभाव ला देखव, लेकिन कोन जाथे भाई? जेन जानत हे प्रभाव ला, काकर? जेन 12 बछर ले इंतजार करत रिहिस ओकर। का? कि अमृत कुंभ कब आवय अउ कब जाके हम सब परिवार मिलके उहाँ जाके स्नान करन कहिके दाई। काबर? वो गंगा के महत्व ला, उहाँ जाके जेन 12 बछर के बाद ये अमृत कुंभ उतरे हे ना, अइसे तो रोज गंगा बोहावत हे दाई, लेकिन 12 बछर के बाद जेन आज अमृत कुंभ मनावत ना, वो जेन का गोटानी ल धर के रेंगत ना सनातनी हमर बबा, तेनो एक अहो भाव रखे, भले रेंग सको त मत रेंग सको, भले उही गंगा म जाके बोहा जा, काबर? मोर मोह माया म फंसे हो, ये लइका मन का करही, एक दिन का करही? श्वास ल, शरीर ल तज देहू ना, त लेग के फरफर फरफर बार दिही, अउ बार के उहीच गंगा म लेग के डार दिही, तेकर कोई भरोसा नहीं हे। हाँ, एकर कोई भरोसा नहीं हे, लेकिन वो भाव इही रखे का? भले रेंग सको त मत रेंग सको, लेकिन आज मोला अमृत कुंभ म स्नान करे के बड़ सौभाग्य मिले ना, उहें जाके भगवान तेन भले मोला सकेल लाय, लेकिन एक भाव ये मानस के प्रेमी श्रोता समाज, वो गंगा के महत्व ला कोन जानथे? वो सियान जानथे दाई हो। लेकिन कतको झन घर बइठे इही कहाथे, का कहाथे? उहाँ कहाँ जाबो, रेला पेला लगे, भीड़ लगे, तेमा गंवा जाबो त। केहे के भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, जेन भी गिस उहाँ तर गे, का? जेन भी गिस उहाँ मर गे, अउ मर के ए भव सागर ले तर गे दाई हो। काबर? मैं ते देखे हव, जतना झन हन इहाँ पूरा कहाँ भारत म तेन जथा बन जाय, जइसे बन जाय, कहाँ सब झन के जेन असे तेन कहाँ जाथे दाई हो? उही गंगा म जाथे दाई हो, उही गंगा में का राम राम कहना हे, अंत में मरना हे अउ मरे के बाद में भव सागर ले तरना हे। आज इही बात ला मानस के प्रेमी श्रोता समाज कोन? वाल्मीकि नारद घट जोड़ी, निज निज मुखन कही निज होरी। एक भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, ये कलयुग दुनिया ला बताय के प्रयास करत हे। कोन? हमर गोसाई जी महाराज, वाल्मीकि नारद घट जोड़ी। वाल्मीकि जी महाराज ने इही का नाम के महिमा के बारे में बतावत हे, अउ देवर्षि नारद जी दाई हो, तेनो इही नाम के महिमा ला बतावत हे, अउ का अगस्त जी हे ना, वो इही नाम के महिमा ला बतावत हे। कइसे दाई हो? हम ठेठ छत्तीसगढ़ी में जाने के प्रयास करन। का जेन आदमी दाई दूध ला फूंक के पिए रहिथे ना, तेन दूसर ला बताथे कि दूध ह गरम रहिथे अउ मही तेन का रहिथे, ठंडा रहिथे कहिके दाई हो। एक भाव अतके, आज का रामचरित मानस के माध्यम से हम जन मानस ला बताय के ये प्रयास करे। वाल्मीकि जी अपन का ये गंगा में सत्संग करके जेन प्रभाव यहू ला बताइस हवय, देवर्षि नारद जी यहू बताइस हवय, अउ अगस्त मुनि तेनो बताइस हवय। ये का निज निज मुखन कही निज होरी। एक भाव अतके दाई हो, आज निज निज मुख का आँखी के देखे दाई हो, कान के सुने। कोनो ल कहि दिस, गौंवा ल कान लेगे कहिके, त दौड़त दौड़त रहा दाई हो। ठीक के भाव अतके आज का वाल्मीकि जी हे तेन का इही सत्संग के महिमा ला बताई, अउ देवर्षि नारद दाई तेनो इही सत्संग के महिमा ला बताई, अउ अगस्त ऋषि हवय ना, तेनो इही सत्संग के महिमा बताए हे। कब? अपन अपन मुख से दाई। कहे के भाव अतके का, जेने जानथे दाई हो, तेने ह तानथे। इही प्रकार के आज गोसाई जी महाराज हम जनमानस ला बताए के प्रयास करत हे। अउ का बताथे, आओ छोटकन भजन के आनंद, ओकर बाद पुनः राम कथा में जोड़े के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय हो। हे, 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 ला, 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 ला। ला, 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 ला। चल हो जा तैयार, जाबो राम दरबार। कथा सुने ला संगवारी, तुंहर गाँवे मा होवत हे तुलसी रामायण। सुने ला आहू संगवारी। बोल राजा रामचंद्र की। ताली बजाते कहने का, आप मन तो आए हो जाए, वो जेन नहीं आए, वही मन ला कहा था का, चल हो जा तैयार। छत्तीसगढ़ी भाखा बड़ सुंदर बात के का, जेन करे सरम ओकर फूटे करम के। त अइसना सुंदर राम दरबार लगे हे, वहाँ ताली के सेवा जरूर होना चाहिए। तो कहने का सबका, हो अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। हे मोर नैना, तोर बिन चैना, हे मोर नैना, तोर बिन चैना, आए नहीं जियरा। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अतना सुघर तोर रूप हे राम, निकर हे बस देखत रहितेंव। अउ अतना सुघर तोरे रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। हो राजा रामचंद्र की जय। Hello, hello, hello. Lakhan Siya Ramchandra की जय हो। उमापति महादेव की जय हो। मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, मैं नहीं कहता कि बेकार में दे दो, जिंदगी की दौलत उधार में दे दो। चले आए हैं राम कथा सुनाने के खातिर मानस मित्रों, हाथ वाले होंगे वही बस में, ताली बजाकर उपहार में दे दो, उपहार में दे दो, उपहार में दे दो। अइसे लगना चाहिए ना दाई हो कि सुघर राम दरबार लगे हे, त सुघर राम नाम के गंगा बहत हे, सराबोर हो। का अइसन गंगा हे दाई, तेन कतना दिन बाद आवत हे? कतना दिन बाद आवत हे? अइसे तो लगत हे बेमेतरा म अतने झन बस जनसंख्या हे, अइसे लगत हे। कतको झन तो घर बइठे देखत हे, घर बइठे सुनत हे दाई हो, ले न काही नहीं, हमारे घर में बैठ के सुन लेथन। लेकिन मानस के प्रेमी श्रोता समाज, अतका झन आए हन, कभू चिंता मत करो, त सोचो मत दाई हो। ये बैसाखी कइसे नहीं आए, एके संग रतवा हे खेत में कमा उमा के काम बूता करके। वो कइसे नहीं आए, हम कइसे आगे हन? त यहू ला नहीं सोचना हे दाई। काबर कोनो कहे दाई, जिन्हें लोग पसंद करते हैं, वे संसद में बैठते हैं दाई। जिन्हें लोग पसंद करते हैं, वे संसद में बैठते हैं, और मेरे राम जी पसंद करते हैं, वे सत्संग में बैठते हैं, वे सत्संग में बैठते हैं, वे सत्संग में बैठते हैं। कहे के भाव यही हे दाई हो कि जिन गंगा की महिमा के जिन बखान करे गोसाई जी महाराज हा, अउ नाना प्रकार के कोन ऋषि संत महात्मा मन हा, तेन इही नाम के महिमा ला वृतांत करे दाई, इही नाम के महिमा ला बताए। हम एक लाइन में कहे के प्रयास करन दाई हो, का प्रयास करन? जिन प्रकार के नाम के महिमा ला अउ अइसन गंगा के धार म नहाए के जिन सराबोर होथे दाई हो, सराबोर होथे, ओला तही मन बस जानत हा। काबर तही मन भर जानत हा? काबर उही बात आवत ना दाई, एक झन कहाथे का घर बइठे देख लेबो, लेकिन आप मन जेन इहाँ राम नाम के गंगा के धार बहात म डुबकी लगात हा, त आप मन एकर महिमा ला जानत हा दाई। कहे के भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, साग ला सबे झन बनावत बनावत चीखथे दाई हो। साग ला बनावत बनावत ना हमर दीदी मन चीखथे, त कोनो दुरिहा ले टिपका चीख दाई। नाके जर जही। तीरे म जाके चीखबे त, इही मेर चिट ले लगा के चीखबे तब समझ आथे दाई हो कि हाँ, ये सब्जी में नमक हे कि मिर्चा हे, चढ़ा दाई हो। कहे के भाव अतके दाई हो, का ये सुघर पंडाल म आके राम कथा सुनत हव ना, त ये गंगा के जेन धार बहावत तेकर महिमा ल तही मन बस जानत हव दाई। का जेने जानही तेने तानही दाई। आज का नाना प्रकार के बात ल बताइस दाई हो। का जेन जेन ए नाम के, जेन महिमा के पाठ करे, जेन महिमा ल सुने हे ना भगवान के ना, ओमन जानत, वही मन अपन अपन मुख से सब ला बखान करिस, अउ वही हे जानिस दाई हो। कहे के भाव अतके का, जेन आगू आके ए मेर सुघर राम नाम के गंगा के कथा ला सुनत हव दाई, ए मन जाके अपन बात ला बताओ ना अपन अपन घर म जाके। कि का अमुक लइका मन आए रहिसे अउ सुघर का राम दरबार लगे रहिसे, तेने जाके हमू मन ताली बजाएन, वहू मन राम कथा ला अपन जइसे बनिस जाके सुने। कोन बताही दाई? जेन ए मेर दरबार म आके गंगा के स्नान करथे, वही मन बता सकत हे दाई। वो घर बैठे तेला आनंद अतना नहीं आने वाला, कोन ला? जेन पास में बैठे अतना दाई। आज का इही बात का, ये सत्संग के महिमा ला बतावत कहाथे का, जल चर थल चर नभ चर नाना, जे जड़ चेतन जीव जहाना। आज मानस के प्रेमी श्रोता समाज, ये सत्संग के महिमा ला का कोन वाल्मीकि जी महाराज भी हे ना, का देखिस सुनिस दाई सत्संग करिस तेखर महिमा ला बताइस। अउ देवर्षि नारद जी हे ना, वो देखिस सुनिस ता ओखर महिमा ला बताइस। अउ अगस्त ऋषि हे ना, तेनो उन बात ला बताइस हे। अउ ये सत्संग के महिमा के बखान का करे जाए मानस के प्रेमी श्रोता समाज, ये मा का, ये अइसे गंगा मा बैठबे अउ वइसे सत्संग मा बैठबे त कइसन जल मा का, जेन जल मा रहिथे आपस मा बैरी रहिथे ना, तेनो मन का सत्संग के प्रभाव से मित्रता ला कायम करथे दाई। कोन? जेन जल मा रहिथे तेनो ह दाई। उही प्रकार के का थल चर, थल चर मतलब जमीन मा जेन चलने वाला रहिथे ना, जइसे हमन हवन दाई। अउ नाना प्रकार के जीव जंतु मन घलो हवय। जब एक दूसर आपस में जब सत्संग होथे मानस के प्रेमी श्रोता समाज, जब सत्संग के महिमा के जब वर्णन होथे ना, अउ एक दूसर में का आ जाथे, मित्रता हो जाथे। उही प्रकार के नभचर आकाश में भी दाई हो, आकाश में भी नाना प्रकार के पक्षी हे, तेन का विचरण करथे दाई हो। जब सत्संग सुने रहिथे एक जगह ना, त अहो भाव से एक साथ गुनगुनाते हुए, गुनगुनाते हुए, गुनगुनाते हुए का विचरण करथे। काकर प्रति? भगवान के प्रति आस्था से मन में विचार करके रहे का कि हम का एक जीव हरन कहिके दाई। आपस में प्रेम, काकर महिमा हे वो? नाम के महिमा हे दाई। इही गंगा के अउ इही सत्संग के महिमा हे। आज उही ला कहाथे का, जे जड़ चेतन जीव जहाना। जड़ काय दाई? जड़ काय? जेमा ज्ञान नइ हे दाई, तेने जड़ हे। अउ जड़ कोन हे? पथरा ह जड़ हे दाई। पथरा ह जड़ हे। अउ इही जगह जे जड़ चेतन जीव जहाना, जेन का पथरा जड़ हे दाई हो, जेमा ज्ञान नइ हे ना, तेने जड़ हे दाई हो। अउ उहू जड़ म का परमात्मा के जब का सत्संग के महिमा के जब वर्णन होथे ना, अउ सत्संग कर लेथे दाई हो, त का उहू जड़ हे, तेमा का हो जाथे दाई? ज्ञान तेन आ जाथे दाई हो। हम विचार करके देखन ना दाई, लंका कांड मा का विचार करके देखन, उही पथरा मा भगवान राम के नाम ला लिख के उही पथरा तेन का करे धर लिस दाई? का करे धर लिस? तैरे धर लिस दाई। काबर? धर्म के रास्ता मा का, धर्म के रास्ता ला जब गढ़े के शुरुआत करिस, परमात्मा मन माता सीता भक्ति के खोज करे बर गिस त का, सब झन ला पूछिस दाई, सब झन अपन अपन बात ला बताइस। कोनो कहिस चल देबो, कोनो कहिस नहीं जा सकन, कोनो कहिस चल देबो, फेर उहाँ आय नहीं सकन। तब जामवंत जी महाराज कहिस दाई हो, त हनुमान जी गिस, अब उहाँ ले आइस दाई सोर खबर लेके, काखर? माता सीता के सोर खबर लेके आइस ना, त इही बात ला कहिस का, सबे झन ला कइसे लेगबो, त कइसे लेगे लगही? त उही मेर दाई हो, जामवंत जी महाराज तेन कोन ला बताइस दाई? कोन ला बताइस दाई? कइसे बेमेतरा के मन टुक टुक देखत देखत दाई? 12 महीना, 12 महीना नवधा होथे ना दाई? होथे ना? अउ कोनो मेर कहे के माध्यम से, टीवी के माध्यम से बिल्कुल कथा ला सुनते रहिथव दाई। कहे के भाव ये मानस के प्रेमी श्रोता समाज, उही पथरा म का भगवान के नाम लिखिस दाई हो, त उही पथरा के समुद्र म रास्ता बन के धर्म के बर काम दिस हवय। कहे के भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, ये सत्संग के महिमा के का वर्णन तो दाई हो, ये छोटे लइका ते नहीं कर सके दाई हो। काबर संत महात्मा मन जब नहीं कर सके दाई हो, त हम छोटे लइका ओकर सिरजाए लइका मन का कर सकबो? आज यही ला कहाथे का, मति की रीत गति भुति भलाई, जब जेहि जतन जहाँ जेहि पाई। सत्संग से दाई हो का, सत्संग के महिमा के पाठ अइसन हे मानस के प्रेमी श्रोता समाज कि एक दूसर से सत्संग करके अउ सुबह अइसन सत्संग दरबार लगिस हे का, अपन जेन ये धरती ले का, ये जन्म लेके ये दुनिया में आए ना, ये दुनिया ले घलो हमन भव सागर ले पार हो सकत हन। कब? जब जानबो तब दाई हो। लेकिन विचार करके देखन दाई हो, इहाँ हमन ला कहाँ जाना है? बिलई जाना है। जानबो तब तो डायरेक्ट जा सकत हन दाई, अउ नहीं जानबो तो कहाँ भटकौला रही दाई। कइसे भटकौला? जइसे माया भरी दुनिया में आके मोर दाई, मोर ददा, मोर लइका, मोर ला नाना प्रकार के ये मा भटकत हन दाई हो। आज इही भगवान के जेन का रास्ता हे, जेन कोन सत्संग रूपी गंगा म सुघर डुबकी लगा के हम ये रास्ता ला खोजथन दाई, अउ रास्ता ला पा के सुघर का ये भव सागर ले पार करे के प्रयास करथन। ये प्रकार के आज परमात्मा की कथा हे, तेन रामचरितमानस के माध्यम से गोसाई जी महाराज ह कलयुगी जनमानस ला बताए के प्रयास करे हे। अउ का बताथे, आओ छोटकन भजन के पुनः आनंद लेवन, ओकर बाद सुघर राम कथा म जोड़े के प्रयास करबो। लखन सिया रामचंद्र की जय। भूरज रामचंद्र की जय हो। मन नइ माने देखे बिन तोला, आँख मोरे भटके तड़पत चोला। तोर नाव के माला मैं जपत रहिथंव। तोर सुरता म रस्ता जोहत रहिथंव। कब तैं आबे रामा मैं गुनत रहिथंव। तोर नाव के माला मैं जपत रहिथंव। प्रभु तोर चेहरा मोर मन मा झूले ना। रामा तोर चेहरा मोरे मन मा झूले ना। बेड़ा पार लगा दे गा प्रभु, नैया पार करा दे ना। बोल रामचंद्र की। सोना नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव रामा। जय हो। सोना नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव रामा, सोना नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव रामा, अतके भरोसा मैं ह मांगव रघुराई रामा, जिनगी भर सेवा तोर मांगव रघुराई रामा, जिनगी भर सेवा तोर मांगव। चलो, हाथ ला उठाना हे, एकदम टाइम के होगे, ठंडा लगत हे? बने ताली बजाहू दाई, ठंडा गायब हो जाही। चलो, दोनों हाथ ऐसे उठाना हे दाई, ऐसे। राधे राधे। राधे। का कहना हे? श्याम से मिला दे कहना हे, नहीं? राधे राधे। श्याम से मिला दे। वाह, पाछू डहर डोकरी दाई उठे ते का कहाथे? सेमी गोभी आलू रांधे रहे बेटा कहाथे। ऐसे। बने रांधे रहे दाई, बने खा के आहू अउ सुंदर प्रभु के जेन भक्ति हे, ओमा अपन मन ला लगाना हे, नहीं? चलो, हाथ उठा दिए, कहने का, ला ला ला। रुपया नइ मांगव रामा, पइसा नइ मांगव रामा। जय हो। सोना नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव रामा, सोना नइ मांगव रामा, चांदी नइ मांगव रामा, अतके भरोसा मैं ह मांगव रघुराई रामा, चरण मांगव रघुराई रामा, चरण के धुर्रा तोर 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 मांगव। हो रघुराई रामा, चरण के धुर्रा तोर मांगव। हो राजा रामचंद्र की जय हो। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जयकारा ला बिल्कुल लगाना हे दाई हो। राम दरबार में बैठे हैं तो बिल्कुल जयकारा अउ ताली ला लगाना हे दाई हो। हमर भैया किहिस ना, हमर डोकरी दाई पीछू ले सेमी गोभी आलू रांधे के नीचे। सब काबर दाई, जब तक भोजन नहीं करबो तब तक के भजन नहीं कर सकन। का? जब तक भोजन नहीं करबो तब तक के भजन नहीं कर सकन हम। लेकिन का दाई हो, भोजन हे तेमा मात्रा हे दाई, भोजन ला लिमिट में करना हे अउ भजन ला दाई हो, भजन ला अनलिमिटेड करना हे दाई हो। काबर? भोजन में मात्रा हे दाई, भा म ओक मात्रा भोजन, अउ भजन में कोई मात्रा नहीं हे दाई हो, भजन। सम्माननीय रमेश साहू जी से निवेदन, माँ भगवती रामायण महारानी की संध्याकालीन आरती का समय हो चुका है, तो आप आरती की अविलंब तैयारी कर लीजिएगा। और साथ ही मैं सादर निवेदन कर दूं, हमारे नगर बेमेतरा एवं कुर्मीपारा की समस्त माताओं, बहनों से एवं समस्त संतजनों से, ये क्षण, ये पल कभी-कभी हमको मिल पाती है, जिसका सदुपयोग करते हुए आज के इस आयोजन के प्रथम महाआरती में आप सभी सम्मिलित होकर अपने मानव जीवन को सफल बनाइए। इसी निवेदन के साथ एक भजन पश्चात हम इस महामंच की, धर्म मंच की और रामायण महारानी की महाआरती में सम्मिलित होंगे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की। बिल्कुल जयकारा लगाना हे दाई हो। काबर हमर मन के टिकट हे तेन कट गे हे दाई। टिकट हे तेन हा कट गे हे। त बिल्कुल निवेदन हे दाई हो, हमर भैया आदरणीय तेन किहिस ना, अइसन मौका हे तेन का दाई हो, एक साल बाद मिलथे दाई, मिलथे कि नहीं मिले दाई हो? जइसे कि का, बछर म एक दिन आए रे तीजा, हमर डोकरी दाई घलो इंतजार करत रहिथे दाई। हाँ, कब तीजा आवय अउ कब मोला लेगे बर आवय मोर भाई, नहीं त भतीजा मन। का जेन गोटानी धर के रेंगत हे दाई, उहू ल आसरा रहिथे कि तीजा पोरा महूँ हा चल देतेंव कहिके दाई। रहिथे कि नहीं रहय दाई हो? अउ अइसन मौका हे तेन का, एक साल के बाद ए मेर सजे दाई हो। राम दरबार जेन राम नाम के जेन गंगा बहावत तेन का, एक साल बाद दाई का, एक साल बाद इंतजार करे त हमला अइसन पावन पुनीत गंगा जेन बहावत तेमा हमला डुबकी लगाए के शुभ अवसर मिले। काबर दाई हो, अइसन बेरा हे तेन बार बार आने वाला नहीं हे दाई हो। का अइसन बेरा हे तेन बार बार आने वाला नहीं हे, जेन अइसन आज के जेन तिथि तेन कल जुवर आने वाला नहीं हे दाई हो। काबर आज बड़ सुग्घर तिथि हे दाई, तभे तुंहर कहाँ बेमेतरा म अतिथि सकलावत सकलावत जात हे दाई। आज ले का अनगिनत तिथि आने वाला हे, अउ इही राम दरबार म राम कथा ला सुना के दाई सब झन ला सराबोर करने वाला हे। काबर दाई हो, तिथि रहिथे तभे अतिथि आथे दाई हो, अउ बिना तिथि के अतिथि आने वाला नहीं हे दाई। नहीं ते जा तुंहर घर म अभी बैंड बाजा ल बजवा देख, पहिली पूछही का काम बर हे बाजा हे। कहे के भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, जेन आज के जेन अवसर हे वो बड़ निराला हे दाई। काबर इहाँ राम नाम के अमृत बरसने वाला हवय। हवय कि नहीं दाई हो? का इहाँ राम नाम के अमृत तेन हा बरसने वाला हे का? आज नाम के महिमा, का इस सत्संग के महिमा गोसाई जी महाराज के माध्यम से हमला मिलत हे। कहाँ ये कलयुगी जनमानस ला दाई, अउ कहाथे का, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। कतना सुघर बात दाई, हमर जीवन के हर अभिन्न मोड़, जेन भिन्न भिन्न मोड़ हे ना, एमा हमला कइसे चलना हे, ये हमला रामचरित मानस के माध्यम से सीख मिलथे दाई हो का। बिनु सत्संग विवेक न होई। हम विचार करके देखन दाई, का विचार करके देखन? आज की दुनिया में विचार करके देखन, हमर जब नवजात शिशु ये दुनिया में आ गे ना, त जब तक ओला पढ़ाबो लिखाबो नहीं दाई, तब तक के ओमा ज्ञान हे तेन आने वाला नहीं हे दाई। कहा ज्ञान हे तेन आने वाला नहीं हे। जब का ये माया रूपी दुनिया ले का बाहर निकाल के जब तक ओला बताबो नहीं का कि यहाँ जाए से का शिक्षा ग्रहण होथे अउ शिक्षा ग्रहण करे के बाद का उज्जवल भविष्य बनथे, एकर से का का मिलथे दाई हो? संस्कार अउ शिक्षा मिलथे, अउ उच्च शिक्षा मिले के बाद का उच्च पद म आसीन होए ला मिलथे। कब पता चलही? जब हम का ओला संस्कार देबो, ओला शिक्षा देबो त दाई हो। कहे के भाव इही हे का, बिनु सत्संग विवेक न होई का। जब तक हम सत्संग कब तक नहीं होई? जब तक आपस में हम बैठबो नहीं, जब तक हम एक दूसर से गोठियाबो नहीं दाई। का मन के बात ला, मन के बात ला कोन जानय दाई? कइसे एकदम सुकुरदुम हो जाथा मौसी? मन के बात ला गड़रिया जानय दाई हो। का एक दूसर के बात ला विचार करके देखन, परोसी के बात ला परोसी जानने वाला नहीं हे दाई हो। ओखर मन म का हे, बस आसन डोलही त जानही कि हाँ, ये ऊँघावत हे कहिके दाई। कहे के भाव अतके मानस के प्रेमी श्रोता समाज, बिनु सत्संग विवेक न होई। कब? जब तक के हम एक दूसर बैठ के सत्संग नहीं करबो ना, आओ समय ला ध्यान रखत हमर पीला बत्ती जल गे, आओ हमर अंतिम भजन सुनाओ। हाँ, एक भजन के बाद। हाँ, चल, चल, चल। बोल राजा रामचंद्र की जय हो। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, अउ फुटहा करम ला मोर जगाही। मोर मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही। बोल राजा रामचंद्र की जय हो। आही, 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 आही। मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, हाँ, मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, हाँ, आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही। कोन आही दाई? हैं? वहाँ डोकरी दाई आही कहाँ? कहाँ डोकरी दाई आही दाई? कोन आही? तोर घर राम जरूर आही, आही वो। तोर घर राम जरूर आही, तोर घर राम जरूर आही, आही वो। तोर घर राम जरूर आही। जय हो। सांवर सुरतिया ला नैना मा निहारे हंव, सांवर सुरतिया ला नैना मा निहारे हंव। आंसू के पानी मा चरण ला पखारे हंव, आंसू के पानी मा चरण ला पखारे हंव। आजा मोरे राम, आजा मोरे राम। सांवर सुरतिया ला नैना मा निहारे हंव, सांवर सुरतिया ला नैना मा निहारे हंव। आंसू के पानी मा चरण ला पखारे हंव, आंसू के पानी मा चरण ला पखारे हंव। मया के मारे मैं हा रोहूं, आंसू मा ओकर पाँव ला धोहूं। मया के मारे मैं हा रोहूं, आंसू मा ओकर पाँव ला धोहूं। तब मोर छाती हा जुड़ाही। मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही, अउ मोर घर राम जरूर आही, आही जी। मोर घर राम जरूर आही। बोल राजा रामचंद्र की जय हो। बहुत बहुत धन्यवाद परम आदरणीय, परम सम्माननीय मानस मंडली। माँ के आशीर्वाद, मानस परिवार सौरी के संत जन मन के डहर ले बहुते सुघर ढंग ले गायन वादन, अउ हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली में, भाखा शैली में बहुते सुंदर ढंग ले मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम के अमृतमयी कथा के बखान करे गिस। ये पाश्चात सभ्यता और संस्कृति में जहां हम पूरा लिप्त हो चुके हैं, वर्तमान में निश्चित रूप से हम अपन बोली, अपन भाखा ला भुलावत जात हन। वो समय में आप मंच के माध्यम से छत्तीसगढ़ी भाखा में हमर जनमानस ला सराबोर करे, एकर लिए आप ला बहुत बहुत हृदय तल से धन्यवाद। जेन आप हमर महतारी भाखा के मान ला रखत छत्तीसगढ़ महतारी के सेवा करत हव, अउ अइसने उम्मीद कि आप छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़ से बाहर भी अपन प्रस्तुति करे बर जब भी जाव, त आपसे अतके आशा कि अपन भाखा ला नहीं भुलाना है, चाहे इंग्लैंड चले जाओ, जापान चले जाओ, जब भी बात करना है छत्तीसगढ़ी में ही बात करना है। काबर कि हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी भाखा बोली लुप्त होवत जात हे, जेन ला आप बहुत सुंदर ढंग से ए मंच के माध्यम से रखे हो, एकर लिए आप ला पुनः एक बार बहुत बहुत धन्यवाद। अउ जइसे कि आप सब ला विदित हे। जय सिया राम। गावत संतत शंभु भवानी। बोलो जय सिया राम। अरु घट संभव मुनि विज्ञानी। बोलो जय सिया राम। व्यास आदि कविवर जब बखानी। बोलो जय सिया राम। काग भुसुंडि गरुड़ के। बोलो राम। करे भगत हो आरती। बोलो जय सिया राम। करे भगत हो आरती। बोलो जय सिया राम। जय हो। कलि मल हर